प्रेम लगाओ के मतलब ही ना कि एगो लड़का के एगो लड़की से होके, दोस्ती यारी भी होखेला, मित्रता भी होखेला, भाई बंधु भी होखेला। आज है जा तमाम जितना भी लोग आइल बा सब आर्यन बाबू के, करीना पांडे, सविता पांडे के सुनही नु आइल बा, प्रेम में व्यवहार से नु आइल बा। ना तो प्रेम व्यवहार ना रही तो भाई सबे अपना अपना काम में व्यस्त बा। केकरा इतना फुर्सत बा कि समय गवा के जाए अपन समय निकाल के कहे के बा कैसे कि प्रेम चिन्हेला अरे नया आदमी कौन जात है, कैसे कहा जाता कि प्रेम ना चिन्हे कि नीराऊ, प्रेम ना चिन्हे कि नीराऊ, कि जुठ भात हा प्रेम चिन्हला नया आदमी कवन जात हा, प्रेम चिन्हला नया आदमी कवन जात हा, प्रेम ना चिन्हे कि नीराऊ। ई भजन है के सुनले बा, दोनों हाथ उठा के खाली एक बार बता दीजिए कि के सुनले बा। प्रेम ना चिन्हे कि नीराऊ, कि झूठ भात हा प्रेम चिन्हला नया आदमी कवन जात हा, प्रेम चिन्हला नया आदमी कवन जात हा। प्रेम के मतलब का है? जवन प्रेम माता सबरी जी कइले रही राम जी से। हे कलयुग में आजकल प्रेम देखे के नहीं थे मिला। प्रेम के नाम पर ढोंग होता, चाहे वो कोई रिश्ता में देख ली। देखिए भैया, पहले के जमाना में लोग कहत रहे कि पुत का पुत हो सकत अड़े, लेकिन कोई माता कभी तो माता नहीं हो सकत। लेकिन है कलयुग में इहो घटना हमने के देखे के मिल गई बा कई जगह। कलयुग का आप दिखाई पता ना, तो प्रेम के ये मतलब दिखाया जाता जौन माता सबरी जी राम जी से कहले रहे। निस्वार्थ, कोई ना कोनो कोनो लोभ ना, कोनो राम जी से ना उनका कोनो चीज के लोभ रहे ना स्वार्थ रहे। तो वह माता सबरी जी जौन प्रेम के लिए रही राम जी से, भक्त हुए कहा था, वह प्रेम के उदाहरण देके समझावता सब कोई से कैसे। प्रेम प्रभु जी से सबरी के साचा रहा, प्रभु जी से सबरी के साचा रहा, प्रेम प्रभु जी से सबरी के साचा रहा, प्रभु जी से सबरी के साचा रहा।
सबरी जी कैले रही राम जी से, जौन प्रेम पावन हरि कैले रही प्रभु जी से, ऐसा प्रेम होके त लोग माने कि हाँ ये प्रेम है। प्रेम तो केहू के केहू से हो जाला। देखी प्रेम के अर्थ है जौन एगो माई बाप अपना औलाद से करेला। खैर आजकल तो वो ढोंग हो गई बा, कहीं कहीं वो सब देखे के मिल गई बा। कलयुग हनु सब देखे के मिली। कहा जाता कैसे प्रेम प्रभु जी से काले ले पावन हरि। प्रेम प्रभु जी से काले ले पावन हरि। हमारे जितना भी नौजवान भाई लोग जब उपस्थित बा, जितना भी गार्जियन आदरणीय, जितना भी माता बहन लोग उपस्थित बा, लोग सबको इसे आग्रह बा कि अगर प्रेम भक्ति ऐसा होखे तो हमारा आग्रह बा हम कलाकारन के कि आप सब भी प्रेम करी जा, ताकि प्रेम के जो अर्थ आजकल के कलयुग में खराब हो गई बा, ये खराब ना होके। प्रेम तो ये है बात कहली करी ना प्यार रहो। बात कहली सुविधा प्यार रहो। कहेगी प्रेम दुनिया प्रेम दुनिया प्रेम दुनिया में अमृत के बरसात है। प्रेम दुनिया में अमृत के बरसात है। प्रेम चिरला